त जय जोहार संगवारी हो। अउ ए हरे मोर संगवारी मन हा। कहाँ जात हो जी? बीसी में जात हन जी। त संगवारी हो, हमर सातवां बीसी हे। अउ त संगवारी हो, हमर लाइन में अभी नइ हे बीसी, हमन सब ना, ये सब मन हा एके लाइन में हाँ, हमन एके लाइन वाले हन, हाँ, अभी ना अलग लाइन वाले। हाँ, त दूसर लाइन में जात हन अभी। त संगवारी हो, बने रहो हमर साथ में, अउ का का होही ना एंजॉय, तेला दिखाबो। अउ हाथ दे संगवारी हो, ये सगा हे, ये नोनी मन। बहू मन हा, एमन काली छट्ठी होही संगवारी हो, त ना एमन सगा हे। खुशी रहा, खुशी रहा, सुखी रहा। खुश रहा, खुश रहा। त संगवारी हो, काली अउ पार्टी हे, त हम बने रहू हमर साथ में। चलो, निंगो। इकर यहाँ। मस्त रंगोली बना हे संगवारी हो, एकदम बढ़िया दिखत हे, देखो। बाड़ी डहन जात हन संगवारी हो, इंकर बाड़ी ल देखबो। आद बड़ी जनिया इंकर घर। दीदी फोन में बात कर। कुआं भी हे मस्त, बाड़ी, कुआं, बाड़ी। ये मस्त दिखत हे पेड़ ह, देख ना, नारियल के पेड़। ये नारियल के पेड़ फले हे। अच्छा हे, देख ना, नारियल के पेड़ ह। ये दे। शादी गे हो मस्त मनमाने। ये हरे घर के मालकिन। बात दे रे मालकिन दीदी हे। कैसे फोकला हे यार? कुछ नहीं, पानी भरत रथे, खट्टा रथे, फोड़ फोड़ के। पानी हे, खट्टा रथे। ए दे संगवारी हो, मस्त नारियल। धर तोला ता। बड़ वजन हे। ए देख, गिरे हे नारियल के। बढ़िया बड़े से नारियल हे। हाँ, तुहाँ तो मीठा रथे। मस्त लगा हे दीदी ह, पेड़ वेड़ मस्त। गार्डन। ए दे। ये दो। वो साक्षी के मम्मी कोई हे, ओकर होही। हाँ, कब निकलही मम्मी तक आता है। ता मोला निकाल। मोरे चला निकाल। चल, मोला निकाल। हाथ दे, हाथ दे डाल। हाँ, चल, चल, पीछे उठा। हाँ, चल, पंखा में। नहीं, नहीं, लेना। वहाँ दे, वो डहान करही, ले। हाँ, लेना। हाँ, चल, एक ठो उठा। किस्मत का पिटारा खुलेगा ना। रहा ना हो, हमला चश्मा लगा। बहुत सस्पेंस रखे। हाँ जी, इंतजार की घड़ी ना ऊपर आ जाता। हाँ, टिक टिक 1, टिक टिक 2, टिक टिक 3, टिक टिक साढ़े वहाँ दे। लता वर्मा। वो दे। के घाव लता के निकलही आ? त संगवारी हो, जिकर यहाँ बहुत एंजॉय करे रहे ना, ओकरे यहाँ फिर दो बीसी हे ना तो? त संगवारी हो, मोर एको बीसी नहीं निकले हे, अउ ये लता बहिनी के डबल डबल निकले हे। त ओकरे यहाँ फिर से बीसी हे। नया पर्स धर के आहे, तेकर सेती ओकरे लग गे संगवारी हो। अब अगली बार नया पर्स धर के आबो हमन। हाँ। संगवारी हो, हमर लता बहिनी ला सौंपत हन ओकर अमानत ला, तो बहुत बहुत बधाई हो बहन। अपन बिजी हे, शाम होगे संगवारी हो। हाँ, शाम को लक्ष्मी मिलत हे मस्त। ले, लीजिए। हमर नाश्ता पानी आगे संगवारी हो, तहू मन खाओ। हाँ, ले ना, डाहन देन पहली, ये डाहन, ये डाहन, ये डाहन। ऐसे तैयारी करा तुम। ये मोर हरे। चलो घर, चलो घर। बड़ा, आलू भजिया। डस्टबिन के तक कर। जल्दी जल्दी खाओ, चलो घर चलेंगे। त संगवारी हो, कल ना बीसी गे रहे ना, तो ज़्यादा एंजॉयमेंट नहीं कर पाहन, काबर कि ना ओमन हा गे रहिसे शादी, भिलाई गे रहिसे, तो फिर ना थक गे रहिसे ओमन हा, तो ज़्यादा एंजॉयमेंट नहीं कर पाहन। और कोशिश रहिथे संगवारी हो कि मैं हा अपन दिनचर्या ल दिखाऊं, लेकिन ऐसे कर नहीं पाऊँ। बहुत सारा सिलाई भी करना रहिथे मोला, तो अगर वीडियो बनाथन ना तो मैं टाइम बहुत लगथे, तो एकर कारण मैं नहीं बना पाऊँ। और यहाँ देखो, मैं खट्टा भाजी लगा हूँ, ये देखो, ये छोटे छोटे पत्ता निकलत हे संगवारी हो। और गर्मी हेबे ना, एकर कारण ना एमन ह एकदम सफ़ेद सफ़ेद टाइप के हो जाथे। और बारिश दिन में लगाए रथे ना, त अच्छा हरा हरा रथे। तो देखो संगवारी हो, छोटे से जगह हे हमर, तो फिर वहाँ मैं लगा दे हूँ खट्टा भाजी और ये लगा दे हूँ कुमड़ा। तो अभी से लगा हूँ ना, तो ये अक्ति कात ले बहुत जन हो जाही संगवारी हो। तो मैं एकर बेला लगही ना, कतिक बड़े होही ना, तेल दिखाहूँ। और मैं हा करहूँ अभी सिलाई। तो संगवारी हो, मैं करहूँ अभी सिलाई। और एमे ना पत्ता वत्ता गिर जाथे ना, तो मैं हा यही ल उठात रहे हूँ। तो सोचे हूँ कल के जो ब्लॉग रहिसे वो अधूरा रहिसे, अधूरा रहिसे, त ना मैं कहथों कि चल ओल पूरा कर देथों करके। तो संगवारी हो, मया दुलार जरूर बनाए करो। और मोला भी ज़्यादा कुछ बोले नहीं आए, ब्लॉग बनाए के मोला आदत नहीं हे, त फिर मया दुलार जरूर दे करो भाई। और आज के ब्लॉग में बस इतना। जय जोहार।